रिकॉर्डिंग बाय अम्बे रिकॉर्डिंग स्टूडियो दोस्तियां बाजार। चुमाल के भागल के मरवाला सखी प्रेजेंटेड बाय केपी फिल्म्स जयपुर। चुमाल के भागल के मरवाला सखी रही कैमरा चला बेउ आइल हमें देखी देख के कैलस से समाइल हमें देखी देख के कैलस से समाइल रही कैमरा चला बेउ आइल हमें देखी देख के कैलस से समाइल पानी पिए खातिर रहिले हमें लगे में बोलैले पानी पिए खातिर रहिले हमें लगे में बोलैले कई दिहले घोटाला सखी करे नहीं दिलसन को हाला सखी चुमाल के भागल के मरवाला सखी करे नहीं दिलसन को हाला सखी चुमाल के भागल के मरवाला सखी चुमाल के भागल के मरवाला सखी प्रेजेंटेड बाय केपी फिल्म्स जयपुर। बेरी बेरी अपन चश्मा हटावे सबे के छोरी हमार वीडियो बनावे देख के लोगवा के नहीं डराला हमरा के देखे उ त बड़ा मुस्काला हमरा के देखे उ त बड़ा मुस्काला बेरी बेरी अपन चश्मा हटावे सबे के छोरी हमर वीडियो बनावे देख के लोगवा के नहीं डराला हमरा के देखी उ त बड़ा मुस्काला बड़ा खुश बाटे मन लागे करत पसंद बड़ा खुश बाटे मन लागे करत पसंद बाटे सही बुझाला सखी करे नहीं दिलसन को हाला सखी चुमाल के भागल के मरवाला सखी करे नहीं दिलसन को हाला सखी चुमाल के भागल के मरवाला सखी चुमाल के भागल के मरवाला सखी प्रेजेंटेड बाय केपी फिल्म्स जयपुर। चुमाल के भागल के मरवाला सखी लम्बे लम्बे रहे गोरऊ जवान हो मरमा में कैले रहे पहचान हो नाम रहे सहनबाज शर्मिला अंचल मित के गजब रहे लीला अंचल मित के गजब रहे लीला लम्बे लम्बे रहे गोरऊ जवान हो मरमा में कैले रहे पहचान हो नाम रहे सहनबाज शर्मिला अंचल मित के गजब रहे लीला चंदन विक्रम के साथ घूमत रहे रात चंदन विक्रम के साथ घूमत रहे रात नहीं तन को शर्माला सखी करे नहीं दिलसन को हाला सखी चुमाल के भागल के मरवाला सखी करे नहीं दिलसन को हाला सखी चुमाल के भागल के मरवाला सखी। रिकॉर्डिंग बाय अम्बे रिकॉर्डिंग स्टूडियो दोस्तियां बाजार।